वालेकुम दोस्तों, शाह रिसाले में सभिनी खे भलीकार। दाऊदी दयूं करे रंकन कोन्हे रंग, घोड़े हेठ अंग कायो पाखरीन हणी। दाऊदी द्यूं करे रंकन कोन्हे चेत, घोड़े हेठ सुचेत कायो पाखरीन हणी। ओ काबिल अखिन में तोखे भारी बान, उभ्यो अंगरायूं करी माग हण्यो मस्तान। जानिब तूं ज़यान अखीं से एडाव करी, जेहू पाई कान कमान में तू सीनो सुपर रख। मुंह में माशूकन जा चाक चटका चख, सोरे भानम शक आशक थिए उभई। जेहू पाए कान कमान में त सीनो सुपर डेज, मुंह में माशूकन जा झालो थी झलेज। पहां पगम डेज आशक थी त उभई। पाए कान कमान में मियां मारम मुंह, मुंह में आहीं तूं मतां तुंहिंजो ई तोखे लॻे। कयो छॾीं कान हॾ न हणाई था, कयो छॾीं कान हॾ न हणाइन था। थिया जे निशान त पहिरें साह पूरा हुआ। लोरी जत लॻोम उत उभो ई आहियां, सुरह पिरी संदोम मां बाझाई ॿियो हणी। मोहब्बत जे मैदान में कर पड़ाॾो पट, सुर सूरी धड़ कंगरी मतां कछी कट। इश्क नांग नपट ख़बर खाधन खे पवे। मोहब्बत जे मैदान में सुर जो करम सांग, सूरी सिपरीअ जी चढ़त थिए चांग। इश्क आहे नांग ख़बर खाधन खे पवे। इश्क न आहे रांद त के कनस गभरू, जिय जसीम जान जी भञी हू है कांद। ससई नेज़े पांद अछल त अध थिए। इश्क तमाम बरह तमाम, इश्क तमाम बरह तमाम वो। मोए लोठे यार लोको, सेज सुती न चुप न आवे। सेज सुती नूं चुप न आवे, नेणे निंड हराम। रातियां जागण साहब संभालण, ए फ़कीरां दा काम। मत अकल दी मंझ गई आया इश्क इमाम। सब दोस्तन खे रिक्वेस्ट आहे, महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा ऐं पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा। महिरबानी।